देखी आजकल के जमाना में भैया माई बाप के छोड़ के लोग नायपा मेहरारू आवते माई के लोग भूल जाता। यहाँ तक कि ससुरारी के सब चीज ठीक लगता, सास ससुर मेहरारू। देखी कवि जी लिखले का, बेटा मतलबी पतो है मान मौजी, अरे झाँख तारे बाप महातारियरा, अरे सास ससुर के अरे दमाद पाँव पूजे, सब धन भइली नारियरा। आहे सास ससुर के दमाद पाँव पूजे, सब धन भइली नारियरा। आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे, सब धन भइली नारियरा। आहे अरे जियो, आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे, सब धन भइली नारियरा। मंदिर से बढ़ के भइले सढ़ुआना, एहो सबसे प्यारा ससुरारी के खाना। अपन घर के ठीक नहीं खेला, हाँ हाँ मंदिर से बढ़ के मंदिर से बढ़ के मंदिर से बढ़ के भइले सढ़ुआना, सबसे प्यारा ससुरारी के खाना। 9 मास जे भी गर्भवा में ढोवाली, उहे महतारी सुने गरियरा। का होता कलयुग में दादा, हाँ हाँ 9 मास जे भी गर्भवा में ढोवाली, उहे महतारी सुने गरियरा। आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे, सब धन भइल जाता नारियरा। आहे अरे आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे, सब धन भइली नारियरा। एक लोटा पानी खातिर माई बाबू तर से, टुकुर टुकुर ताके दुआरी नैन बरसे। एहो एक लोटा पानी एक लोटा पानी एक लोटा पानी खातिर माई बाबू तरसे, टुकुर टुकुर ताके दुआरी नैन बरसे। एहो विधाता कौन जुग आइल, रोवतार देखी के अनारियरा। कौन दिलाइले विधाता,
आहे सास ससुर के दमाद पाँव पूजे सब धन भइली नारिये राम आहे बाबा बासन यह सास ससुर के दामाद पाँव पूजे सब धन भइली नारिये राम आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे सब धन भइली नारिये राम आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे सब धन भइली नारिये राम आहे सास ससुर के दामाद पाँव पूजे सब धन भइली नारिये राम।